सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत आज 14,410 किलोग्राम के संचार उपग्रह CMS-03 launch कर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार साफ कहलन कि महिला सभे के 10,000 रुपया न लौटावे पड़त। आज महुआ में तेज प्रताप के खिलाफ तेजस्वी यादव करतन चुनाव प्रचार। बिहार में महिला सभे के 10-10 हजार रुपया देवे जाए पर राजद पहुंचल चुनाव आयोग के दरबार में। प्रियंका गांधी कहलन कि बिहार में प्रधानमंत्री के रिमोट से चल रहा है सरकार। मथुरा के नामी बीड़ी 555 के व्यापारी के उनकरे बेटा गोली मार के कर दिलक हत्या, बाद में वो अपने भी गोली मार के कैलक आत्महत्या। आंध्र प्रदेश के वेंकटेश्वर मंदिर में भगदड़ मचल, जकरा में 9 आदमी के है मौत के खबर। मोकामा हत्याकांड में आखिरकार पुलिस अनंत सिंह के कैलक गिरफ्तार। दुलारचंद हत्याकांड मामला में ग्रामीण एसपी समेत 6 पुलिस अफसर के पहले ही कर दिलक है गेल है मुअत्तल। नीदरलैंड में एगो ट्रेन ट्रक से टकरा गेल, ट्रक के परचक्का उड़ गेल। सर्बिया में भ्रष्टाचार के खिलाफ जेन जी कैलक आंदोलन। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री शेख हसीना समेत 261 के भगोड़ा घोषित कैल गेल। बर्फ में भेटायल 60 लाख बच्छर पुरान हवा। लंदन में रेलगाड़ी में कैल गेल चाकूबाजी। बोध गया महाबोधि मंदिर में अलगे अलगे देश के भिक्षुक सभे के दान कैल गेल चीवर। देवोत्थान एकादशी पर विष्णुपद मंदिर में उमड़ल भक्त सभे के भारी भीड़। हथियार जमा न करे वाला के लाइसेंस कैल जा सका है रद्द। गया जी में वोटिंग 60% से ऊपर पहुंचावे के है चुनौती। अलगे अलगे संस्था कर रहा प्रयास। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप के फाइनल में आज भारत के मुकाबला दक्षिण अफ्रीका से होए। भारत के साथ है ऑस्ट्रेलिया के तीसरा का T20 match आज खेला जाए। ऑस्ट्रेलिया सीरीज में 1-0 से है आगे। रोहन बोपन्ना टेनिस से ले लेलन संन्यास। कुश्ती संघ में फिर से सक्रिय होलन ब्रजभूषण। गया जी के क्रिकेटर मंगल महरौर के चयन रणजी लेल कैल गेल है, जे गया जी लेल गौरव के बात है। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।